अंकोला हांगासर आशिल्ल्या एका टोल नाक्यालागीच गोंयसून येवपी एका स्विफ्ट कारची तपासणी केली असता तब्बल त्या कारेत विविध ब्रँडचो अ, 80,000 रुपये किमतीचो गोंयचो सोरो सापडलो. या प्रकरणात अंकोला पोलिसांनी मंड्या या जिल्ह्यातल्या दोघा संशयितांक अटक केली आणि त्यांची चौकशी केली असता ही दारू तस्करी कर्नाटकचो एक पोलिसच करीत असल्याची माहिती त्यांच्याकडून मिळली. या तस्करीचो मुख्य सूत्रधार हो हळ्यार हांगासर आशिल्लो एक पोलीस अधिकारी आसात अशी माहिती या अंकोला पोलिसांक मेळिल्ली. त्यानुसार अंकोला पोलिसांनी हो पोलीस अधिकारी संतोष लमानी हेकाही अटक केल्ली आसात. या पयलींही तेका अटक केल्ली आसात. जून 2024 जेन्ना हो कद्रा हांगासर आपली सेवा बजावत असतानाच गोकर्ण हांगासर गोंयची दारू व्हरून तो थंय विकत असतानाच तेजेर धाड टाकून तेका रंगेहात गोकर्ण पोलिसांनी पकडलेले. त्यानंतर तेका 6 महिने निलंबित केले. 6 महिन्यानंतर तेजी बदली आसा ती हळ्याळ हांगासर केल्ली. मात्र पुन्हा तो जॉबाचेर रुजू झाल्यानंतर पुन्हा त्यांनी गोंयची दारू आसा ती तस्करी करपाचे काम सुरू केल्ले. तेका लागून तेका पुन्हा एकदा अंकोला पोलिसांनी अटक केल्ली आसात. या प्रकरणातली जी पुढील तपास आसात ते अंकोला पोलीस करीत आसात. प्रुडंटा खातीर प्रमोद फोंडे. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.